अरे ये आदित्य के मम्मी तू कुछ नहीं खू जानत का हो। हम तो समधी जी के कबही के बोला देले बानी मड़वा में हरीश खोले खातिर। समधी जी खिसियाइल बानी हरीशिये नहीं खी खोलत। एगो पड़िया बिया उ पड़िया के मांगत आनी उहाँ के। आई का कहतनी आदित्य के पापा समधी जी का खिसियाइल बानी बताई रहू रे। समधी जी के सारा दान दहेज जितना तई रहे खेत बाड़ी बेच के हम सब दान दहेज गिन देहनी। वहाँ के गमछा बिछा के दहेज गिनवा लेहनी। थोड़ा भी हुआ के दाया ना आई। एगो हमरा दुआर पे एगो पाड़ी भी है तो पड़िया काहे के मांगतानी बताई। ओही में तो हमनी के तनी लागल बाझल रहे नी जब कहां उतना रुपया पैसा बावे की फेर से हमनी के दूसर कोनो गाय बछरू किनल जाई बताई। एगो बिया उ है। अरे ये समधी जी खोली खोली हरीशिया बबुनिए के नु बियाह दान कइले बानी। अभी बहुत समय बा लेन देन के बादों में रउआ के दिया जाई। का रउआ मांगतानी एगो पाड़ी। ना ना समधी जी जौन समय पे मिल जाला नु तौने ठीक रहेला। हमरा के पड़िया दे दी रो तबे हम हरीश खोलेम। अरे ये समधी जी खनवा खाई दिया जाई पड़िया दिया जी। रुआ इतना जिद लगइले बई त खाई खनवा खाई। बाप रे बाप भई हमर बुढ़ऊ पगला गइल बानी का रे। एगो हमरा घरे दुआर पे एगो गोरु माल बारे एगो पाड़ी बचल बिया त पड़ियो देबे के इच्छा करतानी। ई बौरा गइल बानी का इहां के सब त खेत बाड़ी बेच के अपना बेटी के बियाह में लगा देहनी। एगो पाड़ी बिया वहू के सकारतानी देबे खातिर का ये पापा जी पड़िया दे देम त का उहां के ओही पड़िया तरफ समधी जी राजा हो जम का काहे के देतनी रउआ जी। अरे पतोहा का करी हो। हमहू तो बहुत मनौनी है समधिए जी नइखी मानत। बताव का कर सकीले जब अपन सोना जैसन बेटी बियाह देनी तब पाड़ी के कौन मर मोह बजाए दे देबे द दूसर की ना आ जाई बाद में। अरे ये समधी जी का सोचतनी ली आई पड़िया ली आई हमर हाथवा में धराई ओकर पकावा तब जाके हम खोले हरीशिया ली आई। काहे समधी जी कहेला ना हमरा काहे से कि रौरे घर में हम अपना सोना जैसन बेटी के बियाह ले दनले बानी। अगर हम जानले रहती नु कि रउआ इतना लालची बानी तो रउआ जैसन घर में हम अपना बेटी के बियाह ना कइले रहती। अरे ये समधी जी का रोवतनी हमरो बेटी रहेलो नु दू जना तो हमहू अपना बेटी लोग के नु बहुते कुछ देहनी। रउआ काहे रोवतानी जब बेटी बियाह दान करतनी त पड़िया के रउआ कौन मोहब्बत दे दी पड़िया। का ये समधी जी कावना रउआ लालची गांव के होई कि इतना कंजर बानी कि रउआ हॉरिस नइखी खोलत। ओ बेरा हम कैमरा बाप रे बाप भिड़ौले बनी कि रउआ कब हॉरिस खोली कि हम अपन कैमरा क के जाई। बताई हमहू सटे पे बानी खोली खोली हरीशिया रउआ का पाड़ी नइखे मिले तो हमनी के गांव में नु बड़ी पाड़ा बड़ा सा पाड़ा रउआ के चाही। ए कैमरा वाला तू कैमरा वाला हवा नु त कैमरा खन बतियावा ठीक बा। कैमरा वाला हवा घर के लोग खन बतियावा तार तू ही हमरा के पाड़ा देबा त हम लेके जाम पाड़ा। तारे के चाही पाड़ा हम पाड़ी ले जाम त पाड़िए ले जाए भले केहू केतनो रो चाहे गाँव हम पाड़ी लेये के रहे। आ ये समधी जी हमरा के कैमरा वाला मत समझी। हमहू गाँव के हई तो हमरो बोले के अधिकार बावे कि वो बेरा से रउआ जीती लगौले बानी। अरे खोली खोली दिया जाई बादों में दिया जाई खोली। ना ना काहे के खोली ना खोले हम। जा ये ससुरु अगर हमार बस चलित नु तो तारा का मार के अंगने में बेड़ कर देती। धोती तो संभारे में नहीं खेवत दहेज में तू पाड़ी लेके जइबा पगा धके पहले धोती न संभार। अरे ये समधी जी हरीशिया खोल दी का इतना जिद्दी बनल बनी खोल दी हरीशिया खानवा खाई पड़िया दिया जाई खोल दी। आये जी कोई में खाई खानवा हम पतल में खाई खाती आइल बनी। ली आइलो थरिया वाले के आइलो फूलहा थरिया समधी लो नु थरिया में खा के जाला लो ठीक बानू। ली आइलो थरिया हम पतल में ना खाई। ये माई तो समधी जी बड़ा बोलो तनी हो। छोड़ दलो समधी जी सब हम निपटेम ना। अब समधी जी के पाड़ी दिया या ना वहाँ का फूला थरिया दिया खाए खातिर। अब समधी जी के लाठी बरसी का जनी कवना लालची गांव से आइल बनी कितना लालच करो तनी दूसरा के धन देख के। हां ये भैया जाके केसो को दा इहां के ऊपर इहां के नु दहेज लेबे करे त खेत उत बेचवा के दहेज लेहनी। ए बार पाड़ी पे जिद लगल बनी चले के दहेज पर खाइया पे केसे को देले बढ़िया से यहां के सुधर जाए। ए बाबूनी ए बाबू काहे ना बोलत रहलो काहे ना बोलत रहलो। अरे ई रसम ह त हम मांगत रहनी है बाकी तो हम लोग मन नहीं खे त मत दलो काहे ना बोलत रहलो। दुल्हनिया हमरे घरे जई हां यही से कहल जाला कि अगर सीधा अंगुरी से घी ना निकले नु त टेढ़ कहल जाला। ओ मेरे से समधी जी ना मांगत दिया केस के नाम पे सुनते के सुधर गई विदाई करवाए लगनी। आए
समधी जी रवा खिसिया गनी का जी। अरे इतना रसम रहला त हम मांगत रहनी हां दुल्हन के विदाई कराइन लो, विदाई कराइन लो, लेट होता रे। हरिसियो हम खोल देता नी, काहे खिसियाइल बानी, काहे गाले हाथे धके बैठल बानी। अपने ही घरमा के कवनो ही कोनमा में दे